हेलो हाय जय जगन्नाथ मु आसी जाइसी गोटे न्यू ब्लॉग नहीं कि जो थे आम आज देखा कि जो आमर अमेजन बेसिक रो जो गोटे अंडा बॉयलर मगेली सेटा एक्चुअली वर्क करुची। तो फ्रेंड्स देखि पारुथिबे एई हमर होची एग बॉयलर जोटा कि देखिबा एटा कोड देजी द प्लग गेंजी कि हमें अंडा को सिझाई परिबा। तो देखि पारुथिबे एटा हमर पूरा सेट हे गला। जस्ट पानी दे दबा तार लिमिट अछि से पर्यंत ही पानी दबा। तो एठी हमर ऑन ऑफ स्विच भी अछि हमें याकू ऑफ भी करि परिबा। देखै दोजी हमें याकू एंदी ऑफ भी करि परिबा आउ ऑन भी करि परिबा। तो देखिबा केते समय भितर आउ केते भल से सिझुची। तो देखिबा 10-15 मिनिट रे एटा हेई परछि कि नै डाटा हमरो केते हेइची पूरा हे जाइछि।